संगी हो, मोर संग आज जो टैलेंट मौजूद है ना, ओखर बारे में बात करूं तो नाइंसाफी हो जाही। सीधा मैं आप मन ला ओखर कना मिलाथंव अउ कुछ सुनाथंव। तुम पास आइए, यूं मुस्कुराइए, तुमने न जाने क्या सपने दिखाए। अब तो मेरा दिल जागे न सोता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है, क्या करूं हाय, कुछ कुछ होता है। संगी, आप मन ला बता दंव कि भैया के नाम है सचिन अउ भैया रायपुर निवासी है। अउ आप मन ला बता दंव कि भैया के फुल वीडियो जो हवे ना, बहुत जल्द सीजी भास्कर के चैनल में आने वाला है। तो अगर आप मन अभी तक सब्सक्राइब नहीं करे हवा तो डिस्क्रिप्शन में लिंक होही, सब्सक्राइब कर लिहा। अउ स्टोरी में देखत हवा ना तो एमे लिंक आत होही, ओहू ला टच करके सब्सक्राइब कर लिहा अउ सीजी भास्कर के पेज ला फॉलो कर लिहा। अउ भैया ला भी देखिहा अउ भैया के पूरा जर्नी ला सुनिहा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।